सलामती हो। खुदा का शुक्र करते हैं आज रात उसने हम सबको दूर से नजदीक से खुदावंद के घर आने का ये मौका दिया। यकीन जाने जिनसे खुदावंद राजी होता है उनके कदम खुदावंद के घर की तरफ उठते हैं। हालेलुया। खुदावंद आज रात आपके कदमों को मुबारक करेगा और ढेर सारी बरकतें देगा। आमीन। मैं खुदावंद का दासा खादम पूरी टीम आपको खुदावंद के घर में खुश आमदीद है। जिस तरह प्रस्तुत के वसीला से हम सब ने बरकत पाई उसी तरह अब हम खुदावंद के कलाम से बरकत पाएंगे। बेशक जो कलाम का शिकवा है था वही बरकत पाएगा। हालेलुया। तो बहुत शुक्रिया आपको तशरीफ आने का। बहुत ही पुरफजल सवाल किया गया कि पास्टर साहब क्या यीशु खुदा है? इसके बारे में तफसील से बताएं। मैं ये बात आज रात आपको दावे से कह रहा हूं कि जिस शख्स ने आज इस कलाम इस भेद को समझ लिया, समझ ले कि पूरे बाइबल मुकद्दस की तालीम को वो समझ गया। जोरदार नारा हालेलुया। आइए फिर तैयार है। फेसबुक पर भी यूट्यूब पर भी जो बहन भाई आज सब देख रहे हैं, जब ये प्रोग्राम चले तो उनकी भी सलामती हो। आइए देखें मुकद्दस यूहन्ना रसूल की इंजील उसका 10 बाब और उसकी 30 आयत और मुकद्दस यूहन्ना रसूल की इंजील उसका 14वां बाब और उसकी 9वीं और 10वीं आयत। यूहन्ना 10:30 में लिखा है, मैं और बाप एक है। जिसने मुझे देखा उसने बाप को देखा, क्योंकि बाप मुझ में है और मैं बाप में। खुदावंद के जिंदगी बख्श पाक कलाम के पढ़े और सुने जाने पर खुदावंद की बरकत। आइए बेशक खुदावंद तेरा अबर छाया और मैं तेरा शुक्र करता हूँ आज भी तेरे ऐसे लोग हैं जो तेरे कलाम से मोहब्बत करते हैं और आज रात इस कलाम के भेद को जानने के लिए कि तू हमारा खुदा है, तू हमारा खुदावंद है, जानने के लिए तेरे घर में आए। इनको ढेर सारी बरकतों से मालामाल करना, हिकमत के इस कलाम को उनके ज़हनों में दिल में नक्श कर देना, ताकि खुदावंदों के ऊपर जहाँ भी जाए तेरे फजल से कौमों में तेरा जहाँ करना चाह करे। इसको जितनी जाने चुकी है कि कोई बरकत है, तू मेरा जोर पर ये सब कुछ मांगा और पाया तेरे ही कुदूस नाम। आमीन। एक रोज का जिक्र है कि खुदावंद यीशु मसीह ने फकीरों और फरीसियों से पूछा, फकीरों और फरीसियों ने खुदावंद यीशु मसीह से पूछा, भाई तू कहाँ का है? खुदावंद यीशु मसीह को घेरे में लिया और सवाल किया कि भाई तू कहाँ का है और तेरा बाप कौन है? तू कहाँ का है और तेरा बाप कौन है? जवाब दिया, जिस खुदा को तुम अपना बाप कहते हो उसने मुझे भेजा। मैं खुदा में से निकला, दुनिया में आया। मैं और खुदा, मैं और बाप एक है। जोरदार नारा हालेलुया। सूरत दिखाओ तुम्हें उसकी, अपने बाप की सूरत दिखाओ। क्या फरमाया? जिसने मुझे देखा उसने बाप को देखा, क्योंकि मैं और बाप एक हैं। बाप मुझ में और मैं बाप में। आमीन। क्या उन्होंने इस बात का यकीन किया? एकदम वो तैश में आ गए, दहशतगर्द बन गए। खुदावंद यीशु मसीह को बोलने लगे कि तू कुफ्र बोलता है, तू अपने आप को इंसान होकर खुदा ठहराता है। हम सच कहते हैं कि तेरे अंदर सामने की बदरू है। खुदावंद यीशु मसीह के दावे को उन्होंने झूठा ठहराया कि तू अपने दानस में कहता कि मैं खुदा हूं। उसे संसार करना चाहते थे, लेकिन वहां से वो बचकर निकल गया। हालेलुया। हालेलुया। आज का जो हमारा मौजू है बहुत खूबसूरत मौजू, क्या यीशु खुदा है? इज जीसस इज गॉड? आइए इस भेद के बारे में जानें। इस भेद को, इस तालीम को समझने के लिए
سب سے پہلے ہمیں تثلیث کے عقیدے کے بارے میں جاننا ہوگا کہ تثلیث کیا ہے، کیونکہ اس دنیا میں کروڑ انسان ایسے ہیں، غور سے سننا ملیے، ایسے لوگ ہیں جو تثلیث کے عقیدے کو نہیں مانتے، وہ اس عقیدے کو نہیں مانتے، وہ کہتے ہیں یہ کفر ہے۔ میرے عزیزوں، یہ خدا کے کلام کی لا علمی ہے کہ نہ وہ خود سمجھتے ہیں اور نہ کسی کو سمجھنے دیتے ہیں۔ ہاتھ نہیں لگانا، نہیں تو کافر ہو جاؤ، اس کو بائبل کو ہاتھ نہیں، اس کو پڑھنا نہیں۔ نہ وہ خود پڑھنا چاہتے ہیں، نہ وہ خود سمجھنا چاہتے ہیں، اور نہ دوسروں کو سمجھنے دیتے ہیں۔ دور نہ جائیں، ہم میں بھی ایک فرقہ ہے، میں کسی کو پوائنٹڈ تھوڑا خود سمجھ جائیں، دور نہ جائیں، ہم میں بھی ایک ایسا فرقہ ہے کہ جو تثلیث کے عقیدے کو نہیں مانتا، وہ بھی کرسچن ہے، وہ بھی مسیحی ہے، وہ تثلیث کو نہیں مانتے۔ ان کا اعتراض کیا ہے؟ وہ کہتے ہیں تثلیث کا لفظ بائبل مقدس میں نہیں آیا۔ جب تثلیث کا لفظ بائبل مقدس میں نہیں آیا تو ہم اسے کیوں مانیں؟ یہ کیا بات ہے؟ یہ تو بے وقوفی ہے سراسر۔ کیا تثلیث کا بائبل مقدس میں کوئی ثبوت نہیں، کوئی عکس نہیں ہے؟ جاننے کی ضرورت ہے۔ پیدائش سے لے کر عیسائی نبی سے لے کر آگے انبیاء کرام تک جگہ بہ جگہ تثلیث کا تاثر پایا جاتا ہے کہ تثلیث ہے۔ ایک مثال دیکھیں، جب خداوند یسوع سے متی 3 باب اور اس کی 16-17 ہے، متی 3:16-17 میں جب خداوند یسوع سے یوحنا سے بپتسمہ لینے کے لیے آئے، بپتسمہ لیا، پانی سے اوپر آئے تو کیا منظر ہوا؟ آسمان کھل گیا، روح القدس کبوتر کی مانند اس پر آن ٹھہرا اور آسمان سے آواز آئی، یہ میرا پیارا بیٹا جس سے میں خوش ہوں، اس کی سنو۔ کیا اس میں تثلیث نظر نہیں آتی؟ باپ کہاں پر ہے؟ اوپر آسمان پر۔ بیٹا کہاں پر ہے؟ زمین پر۔ روح القدس آسمان سے کیسے گزر ہوا؟ کیا نشان تھا؟ کبوتر 20 قبر کی مانند کہ روح القدس پر نازل ہوا۔ تو جب کلام مقدس میں تثلیث کا عقیدہ موجود ہے تو ضرور ہے کہ جو لوگ اعتراض کرتے ہیں کہ تثلیث کا لفظ نہیں آیا، آخر ہمیں تحقیق کرنی چاہیے کہ یہ تثلیث کا لفظ آیا کہاں سے۔ اگر بائبل مقدس میں نہیں آیا تو تثلیث کا لفظ آیا کہاں سے؟ میں آپ کو بتاؤں کہاں سے آیا۔ عربی زبان میں گنتی کا جو تیسرا عدد ہے، یہ جب عربی گنتی گنتے ہیں، 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 تک جب گنتی گنی گئی تو اس میں جو تیسرا عدد ہے وہ کیا ہے؟ تلاتا۔ تلاتا سے مشتق ہے یہ لفظ، تلاتا سے یہ لفظ نکلا تو تلاتا سے لفظ کیا بنا؟ تثلیث۔ تلاتا کا مطلب کیا ہے؟ 3۔ تثلیث کا مطلب ہے ہم پر الزام عائد کیا گیا۔ تثلیث کا کیا مطلب ہے؟ کسی چیز کو 3 حصوں میں ڈیوائیڈ کرنا یا 3 حصوں میں تقسیم کرنا۔ تثلیث کا کیا مطلب ہے؟ غور سے بتائیں۔ کسی چیز کو 3 حصوں میں تقسیم کرنا، یہاں سے یہ لفظ تثلیث آیا۔ اب جب یہ لفظ بنا کسی چیز کو 3 حصوں میں تقسیم کرنا، ہم پر یہ الزام لگا دیا گیا کہ انہوں نے خدا کو 3 حصوں میں تقسیم کر دیا۔ یہ مسیحی، یہ عیسائی کہتے ہیں کہ تثلیث کے 3 اس نے بتائے، وقت بتائے، قانون بتائے کہ انہوں نے خدا باپ بنا لیا، انہوں نے خدا بیٹا بنا لیا، انہوں نے خدا پاک روح بنا لیا ہے۔ یہ 3 خداؤں کو مانتے ہیں، یہ مشرکین ہیں، یہ کافر ہے، یہ جہنمی ہے، کیا کیا خطاب سے نہیں نوازتے، شرک کرتے ہیں خدا کے ساتھ۔ خدا کو 3 حصوں میں تقسیم ان عیسائیوں نے کر دیا کہ خدا باپ ہے، خدا بیٹا ہے، خدا پاک روح ہے، خدا تو ایک ہے۔ اب جب انہوں نے یہ بات کہی
تو کیا خیال ہے کہ ہم ان کی یہ باتیں سن کر اپنے اس عقیدے کو چھوڑ دیں؟ بتائیں، کیا لوگوں کے تانے سن کر، غیر قوموں کے تانے سن کر کیا ہم اس عقیدے تسلیس کو چھوڑ دیں؟ ہرگز نہیں۔ سن لیں دنیا کے لوگوں میری آواز کو، جہاں تک یہ پادشاہ کی آواز پہنچے۔ تسلیس ہمارا عقیدہ ہے، تسلیس ہمارا ایمان ہے، تسلیس ہمارا کلمہ ہے۔ ہاللیلویہ، زور سے بچا۔ ہم اپنے ایمان، اپنے کلمے کے لیے سر کو بٹوا سکتے ہیں، لیکن اس عقیدے سے منحرف نہیں ہو سکتے۔ اب آگے چلیں کہ اس تسلیس کا بانی کون ہے؟ یہ تو بتا دیا کہ خدا ہے، اور انہوں نے 300 یہودیوں نے بھی کہہ دیا، انہوں نے بھی کہہ دیا کہ انہوں نے خدا کو 300 میں ڈیوائڈ کر دیا، تقسیم کر دیا، تسلیس کو مانتے ہیں۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ کس خدا نے اپنے آپ کو 3 حصوں میں ڈیوائڈ کیا؟ کیوں کیا؟ کیا ضرورت ہے اس کو؟ اس تسلیس کے خدا کا بانی کون ہے؟ اس تحریک کو چلایا کس نے؟ یہ سوچنے کی بات ہے، کیونکہ جب کوئی تحریک چلائی جاتی ہے اس کے پیچھے کچھ نہ کچھ اہم بات ہوتی ہے۔ قائد اعظم علی نے تحریک چلائی، ہندوستان میں 2 قومی نظریہ پیش کیا، 2 قومیں جن کا کلچر، جن کا مذہب رہن علیحدہ ہے، اس لیے ہم ایک نہیں رہ سکتے، علیحدہ وطن چاہیے۔ کامیاب ہوا کہ نہیں ہو؟ بتائیں، کامیاب ہو گئے اور ہمیں یہ پیارا وطن پاکستان ملا۔ زوردار نعرہ ہاللیلویہ۔ اسی طرح ہمیں یہ جاننا ہے کہ جس نے یہ عقیدہ تسلیس بنایا، اپنے آپ کو 3 حصوں میں تقسیم کیا، کیا ضرورت پڑی تھی خدا کو؟ اب میری بات غور سے سننا، یہ سمجھنے والی بات ہے، یہ سمجھنے والی بات ہے۔ آسمانوں کے خدا، جسے ہم سب خدا کہتے ہیں، اس نے تسلیس کی 3 حصے کیے، خدا باپ، خدا بیٹا، خدا پاک روح۔ بائبل مقدس خدا کا کلام 3 دوروں پر مشتمل ہے۔ غور سے سنیں، بائبل مقدس خدا کا کلام 3 دوروں پر مشتمل ہے۔ کیا مطلب؟ یہ نہیں خدا نے 3، جسے ہم کہہ سکتے ہیں کلام کے 3 حصے، جو 300 میں اپنا تقسیم کیا، 3 حصوں میں تقسیم کیا، 3 زمانوں میں تقسیم کیا، تاکہ بنی نوع انسان ہر زمانے میں اس کے کلام کی تعلیم کو سمجھے، اس پر عمل کرے، نصیحت و تربیت کو مانے، انسان کامل بنے، جہنم کی آگ سے بچ جائے اور جنت الفردوس میں جگہ پائے۔ زوردار نعرہ ہاللیلویہ۔ بائبل مقدس کا خدا جس نے یہ تسلیس کا عقیدہ بنایا، نام نہیں بنایا، اور 3 زمانوں کے لیے خدا کے کلام کی تعلیم دنیا کو دی۔ اب 3 زمانے کون سے؟ کون سے خدا؟ بائبل پڑھنے والوں کو یہ پتا ہونا چاہیے کہ خدا نے جو آسمانوں کا سر بلند ہے، جو تسلیس کا بانی، جسے یہ تحریک چلائی، بنی نوع انسان کو بچانے کے لیے اس نے 3 زمانوں میں جو ہے اس کلام کو لوگوں کے سامنے شیئر کیا۔ پہلا زمانہ جسے ہم کہتے ہیں وہ ہے ماضی، پاسٹ۔ دوسرا زمانہ پریزنٹ، حال۔ تیسرا زمانہ فیوچر، یعنی مستقبل۔ اور سے سنیں، یہ بائبل مقدس خدا کا کلام 3 زمانوں کے لیے خدا نے رہنمائی اور برکت اور نجات کے لیے اسے جو ہے وہ بیان کیا۔ زوردار نعرہ ہاللیلویہ۔ پہلا دور ماضی، خدا باپ کا۔ سمجھ آ رہے؟ 3 دوروں پر مشتمل ہے یہ کلام۔ پہلا دور کس کا ہے؟ خدا باپ کا۔
खुदा बाप क्योंकि रूह है, उसने चाहा कि मैं दुनिया को खलक करूं, और फिर जब दुनिया को खलक करूं, इंसान को पैदा करूं, और ये इंसान क्या करे, मेरी इबादत करे। और नबियों पैगंबरों को भेजा ताकि ये बताएं कि हम सब का एक खुदा है जो आसमान पर है, वो तुम्हारा बाप है, उसकी ताज़ीम करो, उसकी इबादत करो। और जब इबादत करोगे वो तुम्हारी रोटी और पानी पर बरकत देकर तुम्हारे दरमियान से बीमारियों को दूर कर देगा। हालेलुया। क्या लिखा है पैदाइश की किताब, उसका पहला बाब पहली 2 आयत में, खुदा क्या है? बोले खुदा क्या है? रूह है। क्या जानते हैं बाइबल मुकद्दस में सबसे पहला हरफ, सबसे पहला लफ्ज क्या आया? कोई भी जमात में से खड़ा होकर बता सकता है? बाइबल मुकद्दस में सबसे पहला लफ्ज या हरफ कौन सा आया? कोई भी जमात में से बताए। हम कलाम पढ़ते हैं ना, कोई भी बताए भाई, हिम्मत करें तो सुन ले। शाबाश, बोलो भाई, बोलो। आपसे सवाल है। एक मेरी बेटी ने कहा खुदा, इसने जोरदार तालियां। हालेलुया। बाइबल मुकद्दस में सबसे पहला लफ्ज आया खुदा। अक्सर लोग इस वर्ष को गलत बोल देते हैं, वो कहते हैं इब्तिदा में खुदा ने जमीन आसमान को बनाया, वो इब्तिदा मैंने लिया था। गौर से पढ़ना घर जाके। पहला लफ्ज क्या है? खुदा। क्योंकि ये खुदा बाप का क्या है? कलाम जो उसने मुख्तलिफ नबियों के साथ किया। इब्राहिम पहला बाप, उसकी पहली 2 आयत में, अगले जमाना में, मासी में, अगले जमाना में खुदा ने बाप दादा से हिस्सा ब हिस्सा और फिर तरह तरह से नबियों से कलाम के आखिरी जमाने में अपने बेटे की मार्फत, ये खुदा का कलाम। खुदा के रूह ने फरमाया रोशनी हो गई, पानियों को एक तरफ किया, नीचे से खुश किया, जमीन का चिरिंद परिंद इंसान आदम सबको बनाया, और उन्होंने यही कहा कि तुम मेरी इबादत करना, मेरे सिवा और कोई खुदा नहीं है, और मेरी इबादत करोगे तो मैं ये बरकतें बात नहीं करोगे तो मेरी हजूरी से दूर हो जाओगे। नबियों को, पैगंबरों को खुदा भेजता रहा। पहला दौर खुदा बाप का पुराना आया था। पहला दौर बाइबल मुकद्दस का खुदा बाप का कौन सा? जोर से बताएं, पुराना है। नबी आते रहे, पैगंबर आते रहे, कौम को समझाते रहे, कौम देवी देवताओं के पीछे चलते रहे, खुदा को गजब ना करते रहे, खुदा को हलाक करता रहा। खुदा ने चाहा कि कोई शख्स उठकर ये दावा ना करे कि इस दुनिया का पालने वाला, इस दुनिया का मालिक और दुनिया का खालिक मैं। उसने क्यों फिरौन का दिल सख्त किया? इसलिए कि मुल्क मिस्र में उसकी कौम और फिरौन उसके बोझ से देखे और वो जान ले कि इस दुनिया का खालिक और मालिक कौन है? खुदा बाप जो आसमानों पर सर बुलंद है। हालेलुया। और उसके सिवा कोई खुदा नहीं। अब देखिए कलाम मुकद्दस में वाज़ेह तौर पर आया, मलाकी नबी की किताब उसका 2 बाब और उसकी 10वीं आयत में, मलाकी 2:10 में, क्या हम सब का एक ही बाप नहीं? क्या एक ही खुदा ने हम सबको नहीं पैदा किया? सवाल करता है खुदा मलाकी नबी की मार्फत, जहां दुनिया के कौमों लोगों से पूछो, क्या तुम सब का एक ही बाप नहीं? क्या तुम सबों को खुदा बाप ने पैदा नहीं किया? याद रखो, मैं तुम्हारा बाप, मैं तुम्हारा खुदा हूं, और मेरे सिवा कोई और खुदा नहीं। जोर लगा हालेलुया। पहला दौर बाइबल मुकद्दस की तालीम का कि खुदा बाप है। उसने अपने आप को, अपने नाम को मशहूर करने के लिए फिरौन से क्या कहा जाकर मूसा ने? खरूज 9 बाब उसके 16 और 17 में, खरूज 9 बाब 16 और 17 में, मैं तुझे अपनी कुव्वत दिखाऊंगा कि मेरा नाम सारी दुनिया में मशहूर हो जाए और दुनिया के लोग जाने कि मैं खुदा हूं और मेरे सिवा कोई दूसरा खुदा नहीं। नए ड्रामा में भी देखते हैं कि उन्होंने क्या कहा। यूहन्ना 8 बाब और उसकी 42वीं आयत, यूहन्ना 8 हमारा एक बाप है यानी खुदा। हालेलुया। अब खुदा बाप का
पहला दौर फिनिश। ध्यान से सुनना मेरी बात। पहला दौर बाइबल मुकद्दस का क्या है कि खुदा बरीन इंसान का क्या है, बाप। और यकीमाना नबियों ने कहा कि वो हम सब का क्या है, जो खुदा, वो क्या है, खुदा बाप है। तस्लीस का पहला खुदा बाप, पहला करो खुदा बाप। अब सवाल ये पैदा होता है कि खुदा ने नबियों की मार्फत कलाम किया, सब कुछ खुदा ने नबियों को तालीम अपने नबियों के सिरे से दी। तो फिर दूसरा दौर, पहला दौर माजी का किसका है, पुराने अहद। दूसरा दौर हाल किसका है, नए अहद। माजी पुराना अहद, हाल नया अहद। फिर खुदा को खुदा बेटे कहलाने की या खुदा बेटे के रूप में आने की क्या जरूरत थी? सबसे पहली चीज, खुदा ये जरूरत महसूस की कि मैं खुदा बेटा बनकर जाऊं और बरीन इंसान को निजात की राह दिखाऊं। जोरदार नारा हालेलुया। कि मेरे बेटे पर ईमान लाओ ताकि तुम क्या करो, निजात, और जो भी खुदा का नाम लेगा वो निजात पाएगा। हालेलुया। नंबर 2, उसके बदले मूसा ने, जिसे कलीम उल्लाह का खिताब दिया गया कि वो नबी जिसके साथ खुदा सामने रूबरू बातें करता था। जोरदार नारा हालेलुया। उसने कहा कि खुदावंद मुझे अपना चेहरा तू दिखा, मैं तेरी सूरत देखना चाहता हूँ। खुदावंद ने फरमाया देख, बरीन इंसान मुझे देखकर जिंदा नहीं रह सकता। तू देखता है कि जब मेरा जलाल इस पहाड़ पर आता है, बनी इसराइल को दूर दूर खड़ा कर दिया कि कहीं को मार ना जाए। तू जाता नीचे नकाब पहन कर, यहाँ से जो है गैर कौमी कहते हैं, यहाँ से क्या आजाद हुआ, पर्दा यानी बुर्का, दूसरा पहन कर। तो उसने कहा ठीक है खुदा, मैं तेरा जलाल देख रहा, मैंने तेरे सूरत देखने बाद खुदा ने अपने नबी को नहीं डाला, नहीं डाला। वादा किया इसलिए 18 मैं तेरी इबादत मूसा तेरे भाइयों में से नबी बर्पा करूंगा, अपना कलाम उसके मुंह में डालूंगा, वो जो कुछ कहेगा मेरी तरफ से कहेगा तो उसकी सुनना, और जो ना सुनेगा वो मुझे भी ठहराया जाएगा। अब ये नबूवत हाल में, माजी में नबूवत हुई सूरत दिखाने की, हाल में ये नबूवत पूरी हुई, माजी में पूरी नहीं हुई। कहाँ पूरी हुई? दूसरे दौर में खुदा बेटे के रूप में जब इस दुनिया में आया, नबूवत पूरी हुई। क्या लिखा है लूका की इंजील में? हम देखते हैं वाज़ेह तौर पर कि लूका 2 बाब में कि फरिश्ते ने आकर मुकद्दसा मरियम से कहा कि देख तेरे बेटा होगा और वो क्या कहलाएगा, जोर से बताए, हक ताला का बेटा कहलाएगा। हालेलुया। फरिश्ते ने कलाम किया और कलाम क्या हुआ? यूहन्ना पहला बाब उसकी 4वीं आयत में क्या लिखा है? कलाम क्या हुआ, जोर से बताए। कलाम मुजस्सम हुआ, फजल और सच्चाई से मामूर होकर हमारे दरमियान रहा, और उन्हें ऐसा जलाल देखा जैसे बाप के इकलौते का। और फिर ये जब कलाम मुजस्सम हुआ, इंसानी जामा पहना इसने, तो इसे क्या लक़ब दिया गया? कलमतुल्लाह, यदि ये पाकीज़ा बेटा है, खुदा के मुंह के कलाम से पैदा हुआ है। तो खुदा यीशु मसीह को दूसरा दौर जो ज़ाहिर करता है, वो किसे ज़ाहिर करता है? खुदा बेटा। और खुदा बेटे ने बनी इंसान को बचाने के लिए, गुनाह की दलदल से निकालने के लिए अपनी जान सलीम पर कुर्बान कर दिया। हालेलुया। बड़े बड़े मोज़े किए, वो मोज़े जो खुदा करता था पहले दौर में, बीमारों को शिफा देता, मुर्दों को जिंदा करता। जब दूसरा दौर पे खुदा बेटे का सेम काम खुदा बेटे ने किए। जोरदार नारा हालेलुया। मुर्दों को जिंदा किया, अंधों को आंखें दी, लंगड़ों को चलाया और खुशखबरी का कलाम लोगों तक पहुंचाया। उसे मसलूब कर दिया गया। और फिर हम देखते हैं कि उस के शागिर्द किस तरह के घर में अपने आप को बंद करके बैठ गए
जब नबी तो गया आसमान पर, जब उसे तो उन्होंने मसलूब कर डाला, अब हमारा क्या बनेगा, हमें भी ये मार डालेंगे। लेकिन जब खुदा यीशु से अपनी कुदरत से तीसरे दिन मुर्दों में से जी उठा, जोर कर डाला, हालेलुया, तो आकर इनकी सलामती जाए और उनसे कहा कि मैं तुमसे वादा करता हूं, मैं जब जाऊंगा आसमान पर तो दूसरा मददगार तुम्हारे लिए भेजूंगा। अब ये दूसरा मददगार जिसको बहुत सारे नाम दिए गए, आलूस मारकुद्दस यूनानी में, इब्रानी में फाकली, और उसके बाद रूह हक, पाक रूह कुद्दस, बहुत सारे नाम दिए गए। इन नामों से रूह कुद्दस को पुकारा गया। तो जब रूह कुद्दस तुम्हें मिलेगा, तुम्हारी रहनुमाई करेगा, यहूदिया क्या, सामरिया क्या, पूरे मुल्क फलस्तीन पर छा जाना, जोर करना, हालेलुया। और फिर जब इस दूसरे दौर में हमने देखते हैं कि खुदा ने वादा किया 40 दिन तक अपने शागिर्दों पर जाहिर हुए, और फिर 40 दिन के बाद आसमान पर उठा लिए गए और वादा किया माल की किताब उसके पहले बाब में कि देखो मैं जानता हूं और तुम्हें दूसरा मददगार जो है वो तुम्हें भेजूंगा। माल की किताब पहला बाब और उसकी 8वीं आयत, मैं तुम्हें दूसरा मददगार क्या करूंगा, भेजूंगा। और ये मददगार आसमानों पर जाने के बाद राइट आफ्टर 10 days, ये जब यहूदी ईद पेंटिकॉस्ट की ईद मना रहे थे, पेंटिकॉस्ट का मतलब है 50वां रोज, वो फजल की कटाई की ईद मना रहे थे, सारे लोग तो ये कमरे में बंद थे यहूदियों के डर से, और दुआ कर रहे थे। इतवार का रोज तो मैंने पिछली बार बताया, तो खुदा का रूह पर नाज़िल हो गया, हालेलुया। और फिर रूह के वसीला से उन्होंने बड़े बड़े अजीब और रोजाना काम किए। अब हम देखते हैं ये खुदा बेटा, खुदा पाक रूह, जो खुदा बाप ने काम किए वो काम खुदा बेटे ने किए, और जब खुदा पाक इस दुनिया में आया, खुदा पाक रूह, उसी तरह जो काम खुदा बाप खुदा बेटे ने किए, उसी तरह रूह कुद्दस ने किए कि किस तरीके से जब शागिर्दों में खुदा का पाक रूह काम किया, मुर्दों को जिंदा किया, सेम जो काम खुदा बेटे ने, ये तीनों को कर देगा, तीनों को काम कैसे थे, एक जैसे। अब हम तीनों का यकजा करें तो तीनों क्या बन गया, एक खुदा, जोर करना रहा, हालेलुया। ये बिल्कुल इसी तरह है। इंसान की तकमील किस तरह हुई, इंसान के लिए 3 पार्ट है। पहला है जिस्म, दूसरा है जान, और तीसरा क्या है, रूह। इन तीनों को एक साथ होना जरूर है। अगर इनमें एक भी कम हो गया तो इंसान की क्या हो जाएगी, मौत हो जाएगी। जिस्म टूट गया, जख्म की ताब में मर गया, खून निकल गया, इंसान मर गया, रूह दम निकल गई, इंसान मर गया। जिस्म की जान किसमें है, खून में। खुदा ने इसीलिए अपने बंदे मूसा को हुक्म दिया, मना किया कि तुम खून ना खाना, क्योंकि खून क्या है, खून में जान है। कलाम मुकद्दस में आज़म तौर पर है 7 बार उसकी 11वीं आयत में कि तू जिस्म के साथ खून को ना खाना। अब ये तीनों क्या है, एक ही खुदा है, लेकिन एक खुदा की पहचान है किसमें, माजी में, दूसरे खुदा बेटी की पहचान हुई हाल में, तीसरे रूह कुद्दस की पहचान हुई रसूलों के अमाल, और ये आखिर तक चलता चलेगा मुकाशफा। अब सवाल ये पैदा होता है कि इस तहरीक का बानी जो है, जिसने ये अकीदा बनाया, अपने को 3 हिस्सों में डिवाइड किया, नाम तो जाहिर देखो। अब बताएं, क्या खुदा बाप कोई नाम है, नहीं नाम है। खुदा बेटा कोई नाम है, लेकिन बेटे को नाम दे दिया, कौन सा नाम दिया गया, खुदा बेटा कौन है, जोर से बताएं, यीशु। खुदा पाक रूह को कोई नाम नहीं दिया गया, पाक रूह कोई नाम नहीं। तो हमें ये चीज तहकीक करनी चाहिए ताकि हम असल खुदा की तरफ पहुंचे कि किसने ये तहरीक चलाई और क्यों चलाई। 3 खुदा किस तरह बन गए, एक खुदा को 300 में किस तरह तकसीम कर दिया गया, ये तब पता चलेगा जब खुदा का असली नाम हमारे सामने आएगा, भाई यही असली खुदा है, इसने ये तहरीक चलाई। अब खुदा बेटे का नाम यीशु आ गया, खुदा बाप का नाम नहीं सामने आ रहा, खुदा पाक रूह का नाम सामने नहीं आ रहा। अब इसके बारे में हमने जानना
تاکہ ہم اصل مقصد جو ہمارا ہے اس تک پہنچے. یاد رکھیں ماضی میں، پاسٹ میں، خدا باپ کے دور میں خدا کے تقریباً 100 نام ہیں. خدا کے کتنے ہیں؟ 100 نام ہیں. اور یہ نام کیا ہے؟ اس کی اضافی نام ہے، اس کی صفات کو بیان کیا ہے. لیکن خدا کا اصل نام کیا ہے وہ نظر نہیں آیا. پرانے اہدافوں میں ماضی میں خدا کو مختلف ناموں سے پکارا گیا. غور سے پڑھنا اور غور سے سننا، سمجھ گئے؟ بائبل پوری سمجھ گئے. ہاللیلویا. پرانے عہد نامہ میں ماضی میں خدا کو 100 نام، یعنی 100 لقب، 100 صفاتی نام دیے گئے. جو انہوں نے لوگوں نے خدا میں صفت دیکھی وہ خدا کو نام دے دیا گیا. کچھ لوگ کہتے ہیں خدا یہوہ زندہ خدا ہے. یہودی جو 7 ڈے والے سارے سبت والے، 7 ڈے والے، جیومیٹرس والے ہیں، وہ خدا کو یہوہ کہہ کر پکارتے ہیں. لیکن میرے عزیزوں، میرے سامنے کوئی بھی آ جائے، یہوہ وٹنس والا آ جائے، یہوہ 7 ڈے والا آ جائے، میں ان سے پوچھوں بتاؤ کیا خدا نے اپنے منہ سے کہا تھا کہ میں یہوہ خدا ہوں، میرا نام یہوہ ہے، اور یہوہ نام لے کر روئے زمین پر دعا کرنا؟ کیا خدا نے اپنے منہ سے کہا؟ یہ اس کا صرف ہے اس کے اندر کہ وہ کیا ہے؟ زندہ خدا. اس کے اندر صرف ہے وہ حی قیوم ہے. اس کے اندر صرف ہے وہ سودا ہے. اس کے اندر صرف ہے وہ الی ہے. اس کے اندر صرف ہے وہ الہی الی ہے، الوہی ہے، وہ عیشی ہے، وہ کبر ہے، وہ آمین ہے، وہ خدا رحیم ہے، خدا کریم ہے. یہ جتنے تو اس کی صفتیں ہیں، جو صفتیں انسانوں کو نظر آئی وہ اس کو لقب دیتے ہیں. لیکن کسی انسان نے جاننے کی کوشش ہی نہیں کی کہ خدا کا اصل نام کیا ہے. بہت سارے لوگ اتفاق کرتے ہیں کہ خدا کا جو حقیقی نام ہے وہ یہوہ ہے. میں کہتا ہوں خدا کا یہ حقیقی نام یہوہ نہیں، کیونکہ یہوہ کا مطلب ہے زندہ خدا، اور یہ انسانوں نے اس کو لقب دیا. سمجھنے کی کوشش کرو. ٹرائی ٹو انڈرسٹینڈ. پیدائش کی کتاب اس کا 4واں باب اور اس کی 20ویں آیت. پیدائش سے میں شروع کریں گے. پیدائش کی کتاب اس کا 4واں باب اس کی 20ویں آیت میں کیا لکھا ہے؟ سیم جو باپ ابراہیم آدم کا تیسرا بیٹا تھا، ایک تو قتل ہو گیا، دوسرا قائم بھاگ گیا، اب وہ اکیلا رہ گیا. تیسرا بیٹا سیم سے جو آگے نسل چلی اس کا انوس پیدا ہوا، اور انوس سے جو نسل چلی، کیا لکھا ہے کہ انوس سے جو نسل چلی وہ لوگ یہوہ خدا کہہ کر اس کی عبادت کرتے ہیں. زور سے ہاللیلویا. تو کس نے نام دیا خدا کو؟ لقب کس نے دیا؟ لوگوں. خدا نے نہیں کہا کہ جاؤ جا کر لوگوں سے تو میرا نام یہوہ اور میری عبادت کرو. اب دیکھنا یہ ہے اس دنیا میں رہتے ہوئے سب لوگ یہ مانتے ہیں کہ آسمانی خدا ہے، تو سب لوگ اس سے مانتے ہیں. کوئی اسے یہوہ خدا کہہ کر پکارتا اس سے مانتا ہے، کوئی گاڈ کہہ کر اسے مانتا ہے، کوئی اللہ کہہ کر اسے مانتا ہے، کوئی مولا علی کہہ کر اسے مانتا ہے، کوئی خدا کہہ کر اسے مانتا ہے، کوئی بھگوان ایشور رام کہہ کر اسے مانتا ہے. ہر کسی نے خدا کو اپنا نام دیا ہوا ہے، لیکن کسی کو نہیں پتا کہ خدا کا اصل نام ہے. اگر پتہ چل جائے تو سارے مسئلے حل ہو جائیں. اب ہم نے یہ جاننے کی کوشش کرنی ہے کہ خدا کا اصل نام کیا، تحقیق کرنی ہے. دنیا کی قوموں کو چیخ چیخ کر پکار کہیں کہ یہ خدا ہے، اس کی عبادت کرنا روا ہے، کسی اور کی نہیں. زوردار ہاللیلویا. اب پھر جانا پڑے گا پہلے دور میں، جب تو خدا باپ کہلایا تو اب نام بھی بتاتا ہے اصل نام کیا ہے. تو خروج کی کتاب اس کے 3 باب میں اس کے ابھی خدا کی خاتمہ نے پاسٹر پلوی نے تلاوت کی. خروج کی کتاب اس کا 3 باب اور اس کی 14، 15 اور 16 آیت میں بات مقصد، کیونکہ میں ٹائم کو بھی دیکھ رہا ہوں. جب پہاڑ پر خدا کے بندے موسیٰ کو خدا کی آواز نظر آئی، سے جھاڑی میں نظر آیا، تو خدا نے اسے کہا کہ جا، دوسرے طور پر کہ جا تو بنی اسرائیل کو غلامی کے گھر سے نکال لا
اور جب اسے تو نکال کر لائے کسی پہاڑ پر آ کر وہ میری کیا کرے عبادت کرے. ٹھیک ہے میں حضرت میں جاتا ہوں لیکن ایک بات خدا کی مجھے بتا جب میں تیری قوم کے درمیان میں بنی اسرائیل کے درمیان میں جاؤں تو وہ مجھ سے پوچھے گی کہ بھائی تجھے کس نے نبی بنا کر بھیجا ہے؟ کیا آپ جانتے ہیں روئے زمین پر سب سے پہلے نبی کا خطاب کس کو ملا؟ بتائیں. ایمی میں کہ اتنی عادت کو نبی سے بلانا ایمی تسلیم مسئلہ نہیں ہے. میں کہتا ہوں جب تک منہ سے کوئی نہ کہے میں کیسے مانوں؟ سب سے پہلے خدا نے جسے نبی ہونے کا لقب دیا وہ ابراہیم. پیدائشی کتاب اس کا 20واں باب اور اس کی 7ویں آیت میں اخی ملک کو مصر کا جو بادشاہ اس انتظار کے علاقے کا جب اس نے سارہ کو لے لیا تو سب بیاہ کر آپ صاحب نے کہا کہ ایسا ظلم نہ کرنا گناہ نہ کرنا یہ شوہر والی ہے اور وہ میرا نبی ہے. ہلیلویا. خدا نے کہو کہ میں نبی کہتا ہوں. سمجھ گئے میری بات؟ میں نے نبی کو کہتا ہے ابراہیم کہا کہ خدا نے کہا. تو اب اس نے پوچھا کہ خدا اپنا پھر جب کہیں گے تو کیا کہنا؟ میں ابراہیم کا خدا الہا کا خدا اور کس کا خدا یعقوب کا خدا تیرا بھی خدا. وہ کہہ رہا ہے کہ مجھے تمہارے باپ دادا کے خدا نے بھیجا ہے کہ میں تمہیں غلامی کے گھر سے نکالوں. اب دوسرا سوال میرے آقا مجھے یہ تو بتا میرے مالک میرے خالق تیرا نام کیا ہے؟ خدا سے بندے نے کیا سوال کیا؟ یہ تو میں کہہ دوں گا جا کے تمہارے باپ دادا کے خدا نے بھیجا اور میں یقین کر لیں گے. لیکن جب پوچھیں گے کہ تیرے باپ دادا کے خدا کا نام کیا تو میں تو کیا بتاؤں گا؟ کیا لکھا ہے آیت ابھی تلاوت کی دیر میں میں جو ہوں سو میں ہوں. جا جا کر قوم کو میرا نام بتا دینا کہ میں جو ہوں میں ہوں رے تمہارے پاس مجھے بھیجا ہے. پھر پردہ ہو گیا. خدا کا صحیح نام ہی نہیں پتا چلا. خدا نے کیا کہا میرا کیا نام ہے؟ خدا باپ نے پہلے دور میں کیا موسیٰ کو بتایا میرا کیا نام ہے؟ دور سے بتایا میں ہوں. اب میں ہوں تو کوئی نام نہیں. دیکھو سب مجھے نہیں آتا. میں کسی کے گھر میں جاؤ کسی کے گھر میں گئے دروازہ نوک کیا بیل کیا اندر سے بات کون؟ اگر کوئی خاتون ہے بہن کون ہے بتاؤ کہنا ہے تم دس سکتی نہ بولے کون تو بار بار کٹ رہا ہے. کون ہے آپ؟ میں ہوں. ارے بھائی میں ہوں کون؟ میں کہ دلاور خان. اچھا ساتھ میں سب لاؤ دروازہ کھل گیا آپ کے لیے کیونکہ آپ نے کیا کیا اپنا نام بتایا تو شناخت ہو گئی. نام انسان کی کیا ہے؟ شناخت ہے. خدا نے اپنی شناخت نہیں کروائی کہا کہ میں خدا باپ ہوں تمہارا اور تاکہ کہہ دینا کہ میرا نام کیا ہے میں ہوں. اب جب یہ خدا کا نام ہے تو میں قوموں کو جا کر کیا بتاؤں کہ اصل خدا کا کیا نام ہے میں ہوں. تو پھر خدا نے کہا کہ مجھے خدا پاتے میں تحقیق کر کہ میں ہوں کیا نام پڑتا ہے. تو آئیے دیکھیں کلام مقدس میں سے اب پرانے ناموں میں سے گئے اب کس دور میں آ جائیں گے؟ دوسرے دور میں نئے ناموں میں جس دور میں خدا بیٹے کے روپ میں آیا. خدا کا کام ختم. پہلا دور ختم. اس نے بول دیا میں ہوں تو شروع کرا یہی نام ہے. جا بنی سر کو بتا دے. اب ہمیں جاننا چاہیے کہ خدا نے تم میں ہوں بھائی یہ بات نہیں چلے گی کہ چلے گی. میں کسی کو میرے خدا کا نام میں ہوں تو مجھے کیا کہ بھائی یہ کون سا نام ایسا تو نہیں چلے گا. ہمیں پوچھنا پڑے گا. اب پھر آ جاتے خدا بیٹے کے دور دیکھیں گے کہ میں ہوں کون ہوں. سنتے جائیں یوحنا 8 باب اور اس کی 12ویں آیت میں دنیا کا نور میں ہوں. میں ہوں دنیا کا نور جو میری پیروی کرے گا وہ میرے میں نہیں چلے گا. نور کا نعرہ ہلیلویا. یوحنا 10:9 دروازہ میں ہوں اگر کوئی مجھ سے داخل ہوگا تو نجات پائے گا. ہلیلویا. یوحنا 10:14 اچھا چرواہا میں ہوں جو اپنی بھیڑوں کے لیے جان دیتا ہے. یوحنا 6:48
जिंदगी की रोटी मैं हूं, अगर कोई उसमें से खाए तो वो ना मरे। यूहन्ना 11:25 क़यामत और जिंदगी मैं हूं, जो मुझ पर ईमान लाए वो मर जाए तो भी जिंदा रहेगा। यूहन्ना 14:6 राह और जिंदगी मैं हूं, कोई मेरे बगैर बाप के पास नहीं जा सकता। अब ये कौन सी हस्ती है खुदा बेटे के दौर में दावा कर रहा है कि मैं राह और जिंदगी मैं हूं, दुनिया का नूर मैं हूं, क़यामत और जिंदगी मैं हूं। अपने आप को आई एम अपने आप को आगे रखा हुआ है, तो ये दावा करने वाली हस्ती कौन है? हो सकता है खुदा बेटा, जोरदार नारा हालेलुया। तो हम पर ये जाहिर हो गया कि खुदा बाप जिसने कहा मैं हूं, इसका मतलब क्या? खुदा का नाम है यीशु खुदा, जोरदार नारा हालेलुया। असल नाम आगे दुनिया को बताना है कि खुदा का नाम सही क्या है। खुदा यीशु, खुदा बेटा। अब तीसरे को भी पूछ ले, भाई तेरा क्या नाम है? फिर देखेंगे तीनों की कुदरत को जो बराबर है। तीसरा कौन सा दौर है? मुस्तकबिल में, जिस तरफ आपको लेके जा रहा हूं उसकी निशानदेही के लिए। तीसरे दौर में जब खुदा ने वादा किया, पाक नाज़िल हुआ, तो रूह कुद्दस का क्या नाम है? तो गौर से सुने, रूह कुद्दस का नाम है मसीह का रूह, जोरदार नारा हालेलुया। खुदा का नाम क्या है? जोर से बताएं, यीशु। खुदा बेटे का नाम क्या है? यीशु। खुदा बापू का नाम क्या है? मसीह का रूह, यीशु का रूह। कहां लिखा है? अब पढ़कर देख रहे हैं मुकद्दस में से यूहन्ना 14 उसकी 25वीं आयत में, लेकिन मैं मददगार यानी पाक रूह भेजूंगा, जिसे बाप मेरे नाम से भेजेगा। जो चीज जिस नाम से भेजी जाए, जो चीज जिस नाम से बनाई जाए, फिर उस चीज का वही नाम पड़ जाता है। कि जब मैं बाप से दरखास्त में आसमान पर जाता हूँ, बाप से दरखास्त करूंगा कि तुम्हें तीसरा मददगार खुदा पाक रूह भेजे। बाप का काम भी हो गया, बेटे का काम भी हो गया, अब पाक रूह भेजे ताकि जो काम अधूरा मैं छोड़ रहा हूं, खुशखबरी का कलाम दुनिया की कौमों को मैं सुनाना चाहता था, लेकिन मुझे वक्त नहीं मिला। अब जरूर है कि वो खुशखबरी का कलाम दुनिया की तमाम कौमों तक पहुंचे, और इसके लिए तीसरा खुदा पाक रूह को खुद आना पड़ा। तीसरा रूप आ गया, और वो रूप किसका? यीशु मसीह का। जोरदार नारा हालेलुया। तस्दीक करता है ये फ्यूचर, मुस्तकबिल। क्या तस्दीक करता है? रसूलों के अमाल में हम पढ़ते हैं, पहला पत्रस पहला बाब उसकी 11वीं आयत में, पहला पत्रस पहला बाब 11वीं में उसने जात की बाबत नबियों में बड़ी तलाश और तहकीक की, मसीह का रूह जो उनमें बसता था। जोरदार नारा हालेलुया। जितने नबी पैगंबर आए, खुदा बाप ने कुछ ने अपना कलाम दिया, फिर खुदा बेटा आया, तो खुदा पाक रूह ने क्या कहा? पत्रस की हदायत में जितने भी नबी आए उनके अंदर किसका रूह था? बताएं, खुदा पाक रूह का, यानी मसीह का रूह, यीशु का रूह। तो उसका मतलब है, बात क्लियर हो गई। तीनों के नाम क्या है? तस्लीस का जो बानी है, जब तीनों मुख्तलिफ तौर पर आए तो तीनों का नाम क्या है? यीशु। और जब ये तीनों इकट्ठा कर दिए जाते हैं तो एक ही खुदा बन जाते हैं, वो है यीशु खुदावंद खुदा। जोरदार नारा हालेलुया। ये है तस्लीस का भेद। 3 in 1, 1 in 3, एक में तीन, तीन में एक। ये कैसे हो गया? अभी मिसाल देख लें, अंडे की मिसाल देखें। अंडे के कितने पार्ट्स होते हैं बताएं? 3। अब जब हम अलग देखेंगे तो उसको क्या कहेंगे? ये अंडे के क्या है? छिलके। ये अंडे की क्या है? सफेदी। ये अंडे की क्या है? तो क्या 3 अंडे हो गए? अंडा क्या है? एक ही है। इस मिसाल को ध्यान में, खुदा एक ही है और 3 तरह से 3 जबानों में लोगों की रहनुमाई के लिए वो आया, और असल नाम उसका क्या था? यीशु खुदावंद खुदा। अब खुदावंद ने फरमाया मूसा से 14वीं आयत में कि याद रख, अब से लेकर मेरा नाम यही है जो मैं हूं। अब से लेकर मेरा यही नाम है, और दुनिया की तमाम नस्लें इस दुनिया में
मेरे ही नाम का जिक्र करेंगे। जोरदार नारा हालेलुया। आज दुनिया के लोग, माजी में दुनिया के लोगों ने खुदा के नाम को जानने की कोशिश की। हाल में लोगों ने जाना, चिल्ला चिल्ला कर यीशु खुदा, लेकिन वो ईमान नहीं लाते। याद रखें, जब उसने कहा अब से लेकर इंतहा तक मेरा नाम यही होगा और यही नाम लेकर लोग इबादत करेंगे, तीसरे दौर में चलते हैं मकाशवा, ताकि मोहर हो जाए कि वही यीशु क्या है, खुदा है। जब मकाशवा के कलाम में आते हैं कि फ्यूचर का कलाम है, मुस्तकबिल का कलाम, आने वाले वक्तों का कलाम है कि आने वाले जमाने में कौन से सुने। ना माजी के लोगों ने उसे कबूल किया, ना हाल के लोगों ने कबूल किया। उसने फरमाया कि जब तीसरा दौर रूह कुदस का आया, अब जब जमाने में आगे लोग जाएंगे, फ्यूचर में आगे लोग बढ़ेंगे, तो वो लोग मेरे नाम के आगे झुक कर मेरी तारीफ करेंगे। जोरदार नारा हालेलुया। कैसे पता चला? तीसरा दौर मकाशवा का, रसूलों के अमाल से लेकर मकाशवा तक। अब मकाशवा के कलाम में देखिए वाज़ेह तौर पर आया, मकाशवा 22 बाब और उसकी 12वीं आयत में, मैं जल्द आने वाला हूँ। खुदा का तख्त इस दुनिया में जल्द लगने वाला है, और वो आने वाला कौन है? मैं जल्द आने वाला हूँ। मकाशवा 22 बाब और उसके 13वीं आयत में, अल्फा मैं हूँ, ओमेगा मैं हूँ, अव्वल मैं हूँ, आखिर मैं हूँ, इंतहा मैं हूँ। जोरदार हालेलुया। ये मैं हूँ। आइए भी कौन? मैंने बताया कौन है, दोस्त से बताया कौन है? यीशु खुदा। फिर उसके बाद हम देखते हैं मकाशवा 19 बाब और उसकी 16वीं आयत में, और उसकी पोशाक और उसके रंग पर लिखा था, बादशाहों का बादशाह, खुदावंदों का खुदा। इस खुदा ने, मुस्तकबिल के खुदा ने दावा किया कि मैं दौलत के सरनसर और सुबह का चमकता हुआ सितारा हूँ। मैं हूँ दौलत के नसर, मैं हूँ चमकता हुआ सितारा, मैं हूँ बादशाहों का बादशाह, मैं खुदा। और हम डंके की चोट पर दुनिया के लोगों को कह सकते हैं कि तस्लीस का ये बानी, जिसने अपने आप को दुनिया की भलाई के लिए, उन्हें तरबियत के लिए 3 हिस्सों में डिवाइड किया, खुदा बाप बना, खुदा बेटा, खुदा पाक, वो एक ही खुदा है। हम जोर से कह सकते हैं यीशु शहंशाह, वो बादशाहों का बादशाह है। यीशु खुदा, वो खुदाबंदों का खुदा है। जोरदार ताली यीशु के नाम। कोई खुदा सकता है मेरे सामने है। यीशु शहंशाह का शहंशाह, यीशु खुदाबंदों का खुदा है। और उसने कहा कि वो वक्त आता है, आज तुम मानो या ना मानो, वो वक्त आता है, मुझे अपनी हयात की कसम, जब हर एक घुटना मेरे आगे झुकेगा और हर एक जुबान मेरा इकरार करेगी, यीशु खुदा, यीशु खुदा, यीशु खुदा। हालेलुया। हासिल कलाम, हासिल कलाम। शागिर्दों ने उसे खुदा माना कि नहीं माना? यूहन्ना 20 बाब में मुख्तसर तौर पर तौबा से क्या कहा? बेतकाबे जरा अपने हाथ से मेरे निशान दे। कांपते हुए डरते हुए कदमों में गिरा, ऐ मेरे खुदा, मेरे खुदा। शागिर्दों ने उसे खुदा मान लिया। क्या फरमाया? तौबा को देखकर मुझे माने, मुबारक वो लोग जिन्होंने मुझे नहीं देखा वो खुदा मानते हैं। जोरदार नारा हालेलुया। आप भी आके मुबारक लोग हैं, दुनिया की कौमें हैं। फिर मालूम से तो शरा का जो आलिम था, जो वसीयत को बोझ समझते फिरका, एक वक्त आया कि उसने भी यीशु को अपना खुदा मान लिया। और क्या कहा? एक ही बपतिस्मा है, एक ही ईमान है, एक ही खुदावंद है, एक ही खुदा है। और वो कौन है? यीशु खुदा। जोरदार नारा हालेलुया। 104 बार और उसके 5वीं और 6वीं आयत। और फिर उसने मोहर कर दी कि आने वाले दिनों में अगर माजी में नहीं माना उसे खुदा, हाल में नहीं माना, तो मुस्तकबिल में तुम्हें मानना पड़ेगा। हर एक ज़बान इकरार करे कि यीशु खुदा। और आखिरी चीज उसने बढ़ा दी 8:13 में हद मका दी कि यीशु मसीह कल, आज, बल्कि अब तक क्या है? यकसा। जोरदार हालेलुया। जो कुदरत उसके बाप में ज़ाहिर की,
جو قدرت خدا بیٹے میں ظاہر تھی، جو قدرت خدا پاک روح میں ظاہر تھی، وہ ابد تک کیا رہے گی؟ یکساں۔ یسوع ابد سے لے کر انتہا تک، شروع سے لے کر آخر تک وہی دنیا کا کیا کہلائے گا؟ خدا۔ لوگ اس کے نام کے جھکے جو اس کی مرادی، اب وہ دور آ گیا کہ بیداری آ گیا، لوگ یسوع کو اپنا خدا مان رہے ہیں۔ آپ نے بڑے دھیان سے کلام سنا، بہت برکت پائی، آپ سب کا بہت شکریہ۔ خدا تعالیٰ سب کو بڑی برکت دے۔ ہم اپنے سروں کو جھکائیں، آنکھوں کو بند کریں، اس کلام کی شکر گزاری کی دعا کریں گے۔ بوا جی کے ساتھ مل کر